संवाददाता बुधारिन के डोटा। हम छत्तीसगढ़िया मन ना खाए बर अघवा जथन। वाह रे। ये मन ह ना आरसी टीम फेर खाए बर आ गे हे, देख सकथो। अच्छा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, हमर एक नवा व्लॉग में फिर से आप मन के बहुत बहुत स्वागत हे। तो ये हरे आरसीटी, यहाँ से हमन ह कंप्यूटर हार्डवेयर और नेटवर्किंग के ट्रेनिंग करके कंप्लीट करके निकले हन। बहुत अच्छा बन चुके हे आरसीटी ह, ये देख सकथो प्याज भाजी हे, नेट हाउस बहुत प्रो हो गए हे, बहुत अच्छा बन चुके हे। चलो संगवारी हो, अउ एती लाओ, अउ देखात हूँ तुमन ला ये का लिखा है, प्याज, प्याज संगवारी। अउ एती आओ, देखात हूँ यार। ये हरे अपन ग्रीन हाउस, जो कि बहुत अच्छा बना चुके हे आरसीटी, आरे भीतरी में। ये हरे पॉली बैग, नारियल सिस्टम, पूरा बहुत अच्छा तगड़ा से बना है संगवारी हो, एकदम जुगाड़ से। तो चलो, अउ आगे अउ दिखात जात हूँ, चला। या आप मन ला भी कभी मौका मिलही यहाँ से ट्रेनिंग कंप्लीट करे के, तो जरूर आहू। चलाओ अउ दिखात हूँ संगवारी हो। यहाँ ट्रेनिंग के साथ साथ अनुशासन भी दिए जाथे और सब चीज़ के पालन करना सिखाथे, सुबह उठना सिखाथे, हर चीज़ सिस्टमेटिक से होथे यहाँ पर। चला, देख सकते हो। ये हरे सबरी माता कुटिया। चला, चलाओ, चलाओ। है ना, करता है। अरे, उधर हम पानी की व्यवस्था कर दिया। टमाटर और ये है, और ये है टमाटर, जो कि पूरा सिस्टमेटिक से यहाँ पर पानी का भी सुविधा है अच्छा तरीका से। ये है पालक भाजी। एला दिखा दे, हमर बाड़ी, हमर। तो ठीक है संगवारी हो, वीडियो यहीं तक के रहिस हे। और बहुत ही अच्छा हाबे ये आरसीटी ह, तो आप मन ला मौका मिलत हे तो जरूर आओ यहाँ और जरूर ट्रेनिंग कंप्लीट करो। कुछ भी होए, टेली के होए, सीसीटीवी के होए, हार्डवेयर के होए, जो मिलत हे, जहाँ से ज्ञान मिलत। जय जोहार, नमस्कार, आप मन के मिस्टर प्रेम। संवाददाता बुधारिन के डोटा, कैमरामैन निपोर। कैमरामैन निपोर।